जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, येला पढ़ के तो आप मन ला पता चल गिस होही, नहीं चलिस होही तो आगे वीडियो के माध्यम से भी पता चल जाही। जुड़े रहो आप मन के, लास्ट तक वीडियो देखो। संगवारी हो, लेके आए हूँ आप मन के नया वीडियो जिला अस्पताल बिलासपुर के। जी हाँ संगवारी हो, जेन मा आप मन ला पता होही, नहीं होही तो पता चली जाही कि का होइस हवय। लेवो संगवारी हो, जैसे आप मन एंट्री मारहव आगू, तो आप मन ला मिलही ना पंजीयन महिला, आप मन देखत हव ना, एमे टिकट करथे। एमे जो भी आप मन के समस्या रही, वो टिकट ला कटवा के आप मन टिकट ला लेके वापस ऊपर जाहव। एमे काउंटर है, जो भी समस्या रही आप मन पूछ सकत हव। और राइट लेफ्ट दोनों तरफ आप मन ला सीढ़ी दिए गे हे, अपन सीढ़ी चढ़ के ऊपर चले जाहव सीधा बिना पूछे कोखरो मेरन। वो आप मन जैसे ऊपर जाहव तो एमे कुर्सी लगे हे, आप मन बैठ के आराम से पंखा के हवा ले सकत हव। और जो भी समस्या है अपन पारी के इंतजार करहव। यही रूम है जिहाँ आप मन के समस्या के समाधान होही। त लेवा संगवारी हो, आप मन ला ऊपर लेके चलथन। एमे लिपाई पोताई के काम चलत हे, बहुत अच्छा साफ सफाई रहिथे संगवारी हो। जैसे कि आप मन ला प्राइवेट हॉस्पिटल ह दिखाई देही, वैसने ये हॉस्पिटल बहुत साफ सुथरा रहिथे। तो बताना चाहत हूँ संगवारी हो, मैं यहाँ 3 दिन रहेंव और यही के ना सोवत रहेंव। अब बड़ा खुशी के बात ये है कि मोर लड़का हो हे, वही नाम से यहाँ से 3 दिन रहेंव संगवारी हो। अब आप मन कहे, "भाई, पार्टी तो बनथे," तो भाई, पार्टी बनही, लेकिन छट्ठी म आहव तब आप मन ला जरूर जरूर पार्टी दिए जाही। त लेवा संगवारी हो, अपन ख्याल रखव, जहाँ में रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखव, हमर बोली भाषा ला अइसने बगराते रहो। छट्ठी में जरूर जरूर आहव, निमंत्रण मिलही तब।